उत्पत्ती पुस्तकांतले वाचप. जाकोबाच्या पुतानो सांगता मेळा आणि ऐका इस्रायेलाक तुमच्या बापायक. तू सुद्धा तुझे भाऊ तुका वाखाणतले, तुझ्या दुश्मनाच्या गळ्याक तू धरतलोय, तुझे भाऊ तुझे मुखार सरपडतले. जुदा एक शिवाचे पील, शिकारी मारून तू फाटी आयलाय मुझ्या पुथा. फारत करून तो बसला एका शिवापरी आणि एके शिविनी परी. रायाळ धांडो जुदा थावन पयस वेसोना आणि ताच्या पायामधली पदवेची बेतकाठी. तासो एकलो अधिकार चलोवपी येसर आणि राष्ट्रां जातली ताका विधेय. देवाचे उतार हे. मातेवा प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता. जेजू ख्रिस्ताची वंशावळ ही तो पूत दावीद असो, तो पूत अब्राहम असो. अब्राहम इजाकाचो बापोय, इजाक जाकोब असो आणि जाकोब जुदासो आणि ताच्या भावांचो बापोय. जुदा फेरेसाचो आणि झेराचो बापोय, तामार तांची आवय. फेरेस हेस्रोनाचो आणि हेस्रोन आरामाचो बापोय. आराम आमिनादाबाचो आणि आमिनादाब नाआसोनाचो आणि नाआसोन सालमोनाचो बापोय. सालमोन बोआजाचो बापोय, राहाब ताची आवय. बोआज ओवेदाचो बापोय, रूत ताची आवय. ओवेद येस्सेचो आणि येस्से दावीद रायाचो बापोय. दावीद सालमांचो बापूय, उरियाची बायल सालमांची आवय. सालमाव रेहोबोआमाचो, रेहोबोआम आबियाचो आणि आबिया आसाचो बापोय. आसा योसाफाताचो, योसाफात योरामाचो आणि योराम ओसियाचो बापोय. ओसिया योतामाचो, योताम आकाजाचो आणि आकाज हिस्कियाचो बापोय. हिस्किया मानासेचो, मानासे आमोसाचो आणि आमोस योसियाचो बापोय. योसिया एकोनियाचो आणि ताच्या भावांचो बापोय. हांच्या काळार इस्रायल परजेक बाबिलोनाच्या गावांक गुलाम करून व्हेल्ली. बाबिलोनाचे बंदडे उपरांत एकोनिया शेआल्तिएलाचो आणि शेआल्तिएल येरुबाबेलाचो बापोय. येरुबाबेल अबियुदाचो. अबियूद एलियाकीमाचो आणि एलियाकीम आजोराचो बापोय. आजोर सादोकाचो आणि सादोक आकीमाचो आणि आकीम एलियुदाचो बापोय. एलियुद एलेयाजराचो. एलेयाजर मातानाचो आणि मातान जाकोबाचो बापोय. जाकोब जुजेचो बापोय. जुजेची पतीन मोरी आणि मोरयेतावन जल्मालो जेजू, जाका म्हणटात ख्रिस्त. अशें सर्व मेजून अब्राहमातावन दावीद पर्यान 14 तकल्यो. दावीदातावन बाबिलोनाचे बंदडे पर्यान 14 तकल्यो आणि बाबिलोनाचे बंदडे थावन ख्रिस्त पर्यान 14 तकल्यो. देवाचे उतार हे.